हस्ती मस्ती समाचार के स्पॉन्सर है लानबाऊ शॉप गरीब। लानबाऊ शॉप गरीब वो दुकान है जहाँ पर छोटा छोटा खिल्ला से बड़का बड़का काशी, बेदी, गद्दा बिका हैगा। हुआँ पर सौदा पानी भी सस्ते दाम पे बिका है। चाहे जौन सामान के जरूरी भइल, पहुँच जा लानबाऊ शॉप गरीब, हुआँ पर सब सामान मिले है। लानबाऊ शॉप गरीब है इंदिरा गांधी वेग, पौली न्यूवे के बगले में, पार्केरप्लाट्स भी है हुआँ पर। एक फिलियाल है लेलीडोर्प, जहाँ वाटरलाइडिंग के पैसा भरा है, ओकर बगले में। एक फिलियाल है तुतलीफोउ कनाल में, हुआँ पर भी पार्केरप्लाट्स है। एक फिलियाल है मार्टिन लूथर किंग वेग, हुआँ पर स्कूटू पोस्ट के हबरा में हैगा। और एक फिलियाल है क्वाता में, जहाँ पर डिस्कोटेक कोकाओ है, ओकर बगले में। चाहे जौन सामान मंगिए खरीदे, चल जा लानबाऊ शॉप गरीब में। भाई बहिन लड़कन, सब कोई के राम राम, नमस्ते, सलाम। आज हम फिर से उपस्थित बाटी हस्ती मस्ती समाचार लेके। आज है अगस्त के 21 तारीख 2021। समाचार पढ़े से पहले हम मांगिला उ लोगों के, जेकर घरे कोई के मृत्यु भइल है, शोक सहानुभूति प्रकट करे और यही मांगिला बोले कि तू लोग भगवान से प्रार्थना करो कि तू लोग के शक्ति देवे ई महान दुख सहे के खातिर। जे कोई बीमार या लाचार है, ओके हम बोलीला van harte beterschap, और जेकर घरे कोई नौता है, बियाह शादी, फरियारी, छठी, मूड़न, तो तू लोग के बहुत से बहुत बधाई होवे। यहाँ से हम शुरू करब समाचार। आप लोग जैसे जाने हैं, तो शबीर इसाक जोन रहा, वो बहुत से बहुत लड़े रहा ई हिंदुस्तानी के खतिन। अब देख, मारियनबर्ग में जोन बनल है, जोन मनई मरान हैगा, अब सब कोई बोले slavernij, slavernij बोले, जोन कफरी लोग है, उ सब slaaf रहा, उ सब बहुत दुख काटिस है। बाकी हिंदुस्तानी के भी बकरा लोग देख होल खोद के गाड़ दे रहा और हुआँ पर ऐसन चीज बिक दे रहा कि हड्डी तलक भी ना मिलल। त हिंदुस्तानी भी दुख काटिस हैगा। उ चीज खातिर शबीर इसाक बहुत से बहुत लड़े रहा। औरो सब कोई जाता Narsee मट्टी जरावे, जे सरमक्का के मनई आवे, उतना दूर से आवे, उतना तेल पानी लगे, उ मेहनत करके और एगो uitkyk पे एगो begrafenisoord बनाई बा। तब हुआँ पर उ रास्ता के नाम धरान है शबीर इसाक वेग। ई तो बहुत शाबाशी के बात है। चाही मनई के जिंदे पे उ सबके उ waardering दे देवे के अच्छा, चाहे अब ओकर मौत होई गे हैगा, ओकर देहांत होई गे, तब ई ओकर waardering मिलल, ओकर औरत लड़कन खतिन है। और जोन हुआँ uitkyk के crematieoord हैगा, हुआँ शबीर इसाक uitvaartoord नाम रखाई गे है। त हुआँ पहिला मट्टी जोन परल हैगा, उ है शबीर इसाक के मट्टी, उ पहिला मट्टी हुआँ परल हैगा। त अब हुआँ पर नाम भी रास्ता के धराई गे बा और uitvaartoord के नाम भी धराई गे बा। ई आदमी बहुत से बहुत काम करिस है, ई सुरीनाम खात और हिंदुस्तानी भाई बहिन खात बहुत से बहुत ई आदमी काम करिस हैगा। अब जैसे देखल जाए त आफुबाका में अब एगो वीडियो हैगा सोशल मीडिया पे कि हुआँ पर पानी ई पार से उ पार बहे है। बाकी अब सुरीनाम में ऐसे बा, अब हियाँ दुई पार्टी है, जैसे जनियो त दुई पार्टी है, हियाँ VHP है और NDP सबसे बड़का पार्टी है और लड़ाई होवे हैगा कफरी और हिंदुस्तानी में। उतना के तो हम लोग सुरीनाम में रहिला, हम लोग जानिला, कोई ना बोल पाए कि ई चीज सही ना है। ए साइड लड़ाई होवे हिंदुस्तानी और कफरी में। त अब हुआँ पर सबहन एगो वीडियो धरिस हैगा कि हुआँ पानी ई पार से उ पार बहे। त ओमन जब मनई लोग चीज लिखे हैगा, सबहन लिखे है, त सबहन गरियावे है कि इस प्रेसिडेंट करिस है। बकी उ सब ना जाने है कि हुआँ पर एगो कोकरो हबरा भल दाम पे, त उ कोकरो भट गे बा। त उ कोकरो भट गे बा, त ओही से पानी ई पार से उ पार ना जा है। त सरकार जोन है हुआँ रस्ता खोदिस है, त हुआँ दूसर कोकरो बैठाई, जोने पानी ई पार से उ पार जाई, त फिनो उ रस्ता हुआँ बनाई। बकी मनई लोग हर एक चीज के पीछे कुछु नेगेटिव, कुछु खराबी सोचे है। त Afobakaweg जोन Maas 41 है, हुआँ रस्ता टूटल है, हुआँ से ना जाई पइयो। त यही प्रार्थना हइगा कि तू लोगन अब चलइयो त संदरई बगल से चलइयो, जोन क्राका लगे रस्ता है, हुआँ से चलावे के चाही। सब कोई अब आपन चिराग के जब पाइस है केतना चाही भरे के, त ई तो बहुत से बहुत हेवी होई गे बा। जोन मनई 100, 200 बहरत हा, उ सबके 600 आयल है, कोनो कोनो के 1000 आयल है, कोनो कोनो के 4000 आयल है, कोनो के 1200 आयल है। Stroom के पैसा एतना ऊंचा है, एतना ऊंचा आयल है ई चिराग के पैसा। गत के कमाई ना है। जोन मनई दुकान में काम करत होई और 2000 महीना में पावत होई, जो 600 चिराग के भर दी, 400 टेलीफोन के भर दी। ए साइड तो इंटरनेट सबके जरूरी है। जब तोके इंटरनेट है त तू ऐप से सबसे बातचीत कर सके, कहाँ तलक तू बैल तक जाइए कीने। त जब उ सब चीज भराई त खाए पिए के कौन चीज बची? खाए पिए कौन चीज बची? ई देश एकदम चपराई गे, ई देश एकदम चपराई गे। और ना बोलीला ई सरकार चपराइस है, बरिसन से जोन मनई politiek में बैठल है, उ सब देश चपरावत गल, चपरावत गल, चपरावत गल। आज देश एकदम नाश होई गे। ई सूरीनाम देश एकदम हरियर, तू बैठ पेड़ के नीचे, तू बैठ तोके हवा मिले। हिया ना aardbeving है, हिया ना winter है, हिया ना orkaan आवे, हिया ना सुनामी आवे, हिया कुछ ना ई देश में आवे। जब कभी काल के कस के हवा बहल त एक दुई जगह के टीन उड़ी, ओइसे हम लोग के बहुत से बहुत सुख ई देश में। बकी ई politiek मारी से देश चपराई के धर दीस। हम बोलीला जोन मनई politiek में जा है, सब कोई आपन जेबी भरे खात जा है, आपन मनई खात जा है। अब देखो, Regionale Ontwikkeling en Sport के मनई बोले उ सब staak करी। हम आप लोग से बोल दी रहली कि जोन districten के जोन beheerkantoor के मनई लोग है, उ सबके bondsvoorzitter Glenn स्वामी प्रसाद है, बोले कि उ सबके verhoging चाही मिले और अबे verhoging ना मिलल है, त ई कारण के उ सब staak करीगा। अब प्रेसिडेंट लोग गयाना से, अरे, गयाना से आई गे बा, त जब प्रेसिडेंट गयाना से आवत हा, त बर्नार्डडोर्प लगे ओके सबहन खूब गरियाई बा। हुआँ के मनई बहुत बहुत गारी देई बा, ऑटो पे पीटे पाटे बा सब चीज। त अब मनई लोग बोले देखे, बोले हम लोग दुख के मारा, और जने लिखे बोले दुख के मारा सबहन पीटे पाटे बा। बकी और जने बोले है कि हुआँ पर कोनो मत्ती जात हा, मत्ती जात हा, त ई सबहन सिपाही जोन प्रेसिडेंट के लेके आवत हा, मत्ती कांटी करवाई के अपने लोग हबरा भइल है। त एमन ओही से हुआँ जनता बहुत गुस्सान हइगा, त जनता गरियावे लगल। अब कौन चीज सही, कौन चीज ना सही, अब हुआँ के जनता बताई सके कि कौन चीज भइल हइगा, कौन चीज भइल है, काहे खातिर ई सब गरियाइस। बकी एगो वीडियो है, तकियो फेसबुक पे वीडियो है, जहाँ मनई लोग बहुत से बहुत गारी देवे हइगा ई प्रेसिडेंट के। अब जोन ई वकील लोगन है, वकील लोग बोले अब उ सब अगोरत अगोरत थक गए है, होई सके अक्टूबर नवंबर में कोर्ट कचहरी ना होइगा। बोले उ सब के तनख्वाह चाही बढ़े के, बोले अक्टूबर 2020 से सबहन अगोरे है, बोले बकी अब्बे तलक तनख्वाह ना बढ़ल हइगा, त ओही से बोले उ सबहन शायद काम ना करी। अब देखो अक्टूबर नवंबर में का होवे हइगा। अब 16 तारीख अगस्त के फ्लोरा के सिपाही एगो MS मोंटेर बा, ओके पकड़ के बंद करिस। अब एगो आदमी जाइक नालिश करिस, बोले 2 महीना होवे हईगा, त बोले हम आपन गाड़ी देली मोंटेर के बनावे के। त जब 2 महीना बाद जब गइल आपन गाड़ी ताके, त देखे ओकर गाड़ी ना बनल है और ओमन में से और अंदर दिल निकारल है। तब उ खोजे खोजे मोंटेर के त ना पाइस। त एक रोज मोंटेर आयल घरे, त आपन घरे लड़ाई उड़ाई करत हा, त सिपाही आयल, त सिपाही ओके पकड़िस, त पता लगे कि और जने के गाड़ी ले रहा, गाड़ी ले ले आपन घरे धरिस है, बोले बनाई, बाकी गाड़ी ना बनाई पाइस हईगा, और ओमन में के अंदर दिल अब बिकाई गे है, अब कहूँ चल गे है। त उ आदमी बोले उ ना जाने, बोले उ गाड़ी लेइस है बनावे खातिर, बाकी अंदर दिल संगे का भइल, बोले ओकर बारे में उ कुछ ना जाने है। त अब देखो सिपाही का करे है एकर संगे। अब आज एगो 33 बरिस के आदमी सबेरे ओके निवाहाफन के सिपाही गिरफ्तार करे बा। और काहे खातिर ओके गिरफ्तार करिस है? बोले सारामाका स्त्रात में एगो सुस्तर चलत हा, बस ई आदमी गइल है ओके जबरदस्ती पकड़ के और ओके हईंच के लेके जा है, ओसे बोले जब तू भगिए त तोके जान से मार डारब। त अब ई औरत अपने छोड़ावे छोड़ावे मांगे छोड़ावे, तब फोल्क्स क्रेडिट बैंक लगे, VCB लगे, हुआँ सिपाही बैठे। त सिपाही देखे कि एगो आदमी एगो औरत के लेके जा है और औरतिया छोड़ावे अपने के, त गइल पकड़िस, त देखे ई आदमी तनी मूड़ी तनी आव बाव बक्कत हा, तनी आव बाव बक्कत हा। त अब सिपाही ओके पकड़ के ले गए बा। अब सिपाही ओके बंद करिस है। अब पूछताछ करी कि का करत हिले, काहे खातू श्रीमती के पकड़ के लेके जात है, कहाँ लेके जात हिले? तब देखो कौन ची बोले है, बोले एगो हाइटियान हईगा, 33 बरिस के हाइटियान। अब आज एगो 13 बरिस के छौड़ी जोन हईगा, उ एगो दूसर छौड़ी के, 13 बरिस के छौड़ी ओंद्रोबोंग पे एगो दूसर छौड़ी के कैंची से ओकर मुँहा भोंक दीस। तब बोले ऐसे भइल है। अब यूली में जोन छौड़ी के भोंकिस है, उ छौड़ी ई 13 बरिस के छौड़ी के यूली में पारानाम में ओके भोंके रहा ओकर पीठी में और ओकर हाथ में। त हुआँ पर सिपाही ना गइल खोजबीन करे कि काहे खातिर छौड़ी भोंकिस हईगा और कौन ची भइल, कौन ची ना भइल है। त अब कल हियाँ अब ई छौड़ी चलत हा, त ई छौड़ी देखे कि जोन छौड़िया एके भोंके रहा, देखे उ चले हईगा दमुआ पे। त हुआँ लड़ाई भइल दाम पे। त जे दाम पे लड़ाई भइल, त ई देखे ई ना जीत पाई, त ई गइल चिनुआ के दुकान में कैंची किन के लाइस है, बस कैंची लेके आई के बस ओके मुँहे में भोंक दीस है। त सिपाही ओके पकड़ के बंद करे बा। अब देखो, अब पता लगी कि काहे खातिर ई सब में लड़ाई होवत हा। आज केरपलानी भइल है 85 साल के, जैसे जनियो तो माहदनस्त्रात, डोमिनीस्त्रात, कोनिंगस्त्रात, सब जगह केरपलानी के फिलियाल है। केरपलानी में सब चीज बिका हईगा। त आज केरपलानी भइल है 85 बरस के। अब जोन वकील हईगा राजेश भुवर और विनय मुराहो और राहुल लोबो, ई सब बोले हईगा कि जोन मनई बन हईगा, ई बंदूक जोन प्रेसिडेंट के घर से चोरी भइल है, त ओकर वजह से जोन ओ सबके क्लिएंट बन है, त बोले उ सबके अब चाहिगा आजाद कर देवे बोले, क्योंकि अब कुछ ना मिले है और एको सबूत ना है कि ई सब कुछ जाने बंदूक के बारे में। त जैसे पता लगे है, त प्रेसिडेंट के कहना है कि ओकर विचार में शायद वाल्टर बाउटर्स जोन हईगा, उ शायद बंदूक चोरी करे होइगा। बोले अब 22 तारीख के वाल्टर बाउटर्स के जब उ मौत करिस अपने के अपने दागी से, तब बोले वही रोज देखिस है प्रेसिडेंट कि बंदूक ना है, तब पता ना है कि बंदूक कहाँ है, बंदूक कहाँ ना है। लगभग 8-9 जने पकड़ाई के बंद भइल है। त उ सबके वकील जोन है, उ सब बोले कि झूठे के हम लोग के मनई बन हईगा, बोले उ सबके चाहिए अब आजाद कर देवे के, बोले उ सबके कुछ कसूर ना हईगा। त ई कोरोना जोन हईगा, कोरोना से कल हियाँ कोई के मौत ना भइल है और अगस्त में 47 जने से इफने 13 जने के मौत भयल है और 556 जने गए रहा कोरोना देखवावे, 556 जने, ओमन में से 140 जने कोरोना है, ई 25 प्रतिशत हैगा। तो अब जब देखल जाए तो लगातार 4-5 रोज से रोज 100 जने से ज्यादा बस मौतें है। और अब्बे हम लोग के ना आयल हैगा, जोन सबहन गए रहा टेस्ट करवावे के, अब्बे ना आयल है कि कई जने के डेल्टा हैगा। तो ओही अब सब कोई डेरा है कि होई सके तो fjärde golv आवे। जब fjärde golv रहा, तीसरा, तो ओमन लगभग 200-300 जने एक रोज कोरोना से बस मौत होवत हा। तो अब एमन अब रोज धरले 100-100 जने, 100 जने से ज्यादा बस मौत होवे है। तो अब चिंता के बात है, क्योंकि कुछ दिन तनी से कम भय रहा, बाकी अब फिनो ज्यादा होवे लगल है। तो ई बहुत चिंता के बात हैगा। तो अब देखो कि का होवे, कब तलक हॉलैंड से जवाब आवे है कि कई जने के कोरोना हैगा। जैसा आप लोग के मालूम है, तो हॉलैंड सब कोई पठावे है देखवावे खातिन कि डेल्टा है कि ना हैगा। सुरीनामे में खाली देखाई पावे है कि के के कोरोना है, के के ना है, बाकी कौन बहिनियन कोरोना के है, उ वाल सुरीनामे में ना मिले है, उ वाल पड़े है हॉलैंड में जाई के देखवावे के। तो अब देखो कि कौन फैसला होवे हैगा। अब जोन जोन lagere school हैगा, उ सब 12 बजे तलक अब की हफ्ता से लगेगा, क्योंकि बहुत से बहुत गरम हैगा, इसीलिए 12 बजे तलक लगेगा। और मिनिस्टर मारी लीफेंस के कहना हैगा कि CAOB और COB गए रहा, तब बोले juffrouw, meester लोग के, अध्यापक लोग के जोन तनख्वाह है, उ बहुत से बहुत कमती हैगा। तब बोले उ सबके दूरी दूरी पर स्कूल जाए के लड़कन पढ़ावे के, तो उ सबके मांग रहा कि चाहे vervoerstoelage देवे। तो अब मारी लीफेंस के कहना है, उ बतियाएगा ministerraad में, उ देखी कौन चीज होई सके है vervoerstoelage के बारे में। अब कल जैसा आप लोग जानो है तो रक्षाबंधन है और रक्षाबंधन में भाई बहिन के बारे में जा है। बहिन राखी बांधे अपन भाई के और प्रार्थना करे है कि ओकर रक्षा करियो, ओही से बोले रक्षाबंधन। तो क्रिस रामखेलावन जोन है, उ जाने माने इंसान है, singer है, गायक हैगा, तो उ 11 गो राखी के गाना उ निकाले बा और उ गाना गाई से ओकर छात्र लोगन जोन KRM music institute में पढ़े है, KRMI music institute में जोन पढ़े हैगा, ओकर, माफ करियो, ओकर छात्र लोग ई गाना गाई बा। त ओही अब निकरल हैगा 11 गो नवा नवा राखी के गाना उ बनाइस हैगा क्रिस रामखेलावन। त कल रक्षाबंधन है, हम सब भाई बहिन के बहुत से बहुत बधाई देला ई रक्षाबंधन के बारे में। यहाँ तक रहा हस्ती मस्ती समाचार। जिंदगी बाकी रही तो सोमवार के मुलाकात होगा। जो भूल चूक होई क्षमा कर दियो। सब कोई के राम राम, नमस्ते, सलाम। हस्ती मस्ती समाचार के स्पॉन्सर है Landbouwshop Gariep। Landbouwshop Gariep वो दुकान है जहाँ पर छोटा छोटा खिल्ला से बड़का बड़का काशी, बेदी, गद्दा बिका हैगा। हुआं पर सौदा पानी भी सस्ते दाम पे बिका है। चाहे जोन सामान के जरूरी भइल, पहुँच जा Landbouwshop Gariep, हुआं पर सब सामान मिले है। Landbouwshop Gariep है इंदिरा गांधी Weg, Pauli Nieuwegrond के बगले में, parkeerplaats भी है हुआं पर। एक filiaal है Lelydorp, जहाँ waterleiding के पैसा भरा है, ओकर बगले में। एक filiaal है Toet-Levuur Kanaal में, हुआं पर भी parkeerplaats है। एक filiaal है Martin Luther King Weg, हुआं पर Schouten Post के हबरा में हैगा। और एक filiaal है Kwatta में, जहाँ पर discotheek Coco है, ओकर बगले में। चाहे जोन सामान मंगिए खरीदे, चल जा Landbouwshop Gariep में।